सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। Hara hara hera
नाथपटा गाय आसला बाबा कहीं क्यों क्यों भिक्षा मुठे मिलो रे माँ बाबू से माना ए बाबा माना को टिके भिक्षा मांगना कोई बाबा टिके भिक्षा मांगना कोई
ଭାଗ୍ୟରେ ଥିଲା ସେତିକି ମିଳିଲା ରେ ବାବା। ଅଳ୍ପରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ଆମର କରିଥିବ ବାବା। आज पचार इंदी रूप तारे हे बाबू दई तोरा मो भाई बुढ़ा भाईया कहले हसीले
सोलना जुगियारी सोई पर डाकी देबे के केश मुकुला नाही क्रंदन नाही सीधा मंच बसिबे मोटा मोटा सोई नाही भारी हेलो गजरालो गोमनी आदो हे गुमा इलो आदो हे गुमा काहे की भोनी ओ आदो भोनी इलारे हासो उसी छुए मोना डोरी होती होती आती मोरो ए होती लो लो तुम लो लो Mino yoni, odolado toni. Ado eruma, kahi boni, odolado toni. ए दिए पूरा कहि के सब मुकुला नाही क्रंदन सीधा गीत बाहरा मोजा गियानी मौसा का खोज अछि गगिरानी बाहरा मोजा गियानी मौसा का खोज अछि गुणानी
ଝିଅ এই ভଳିଆ নাଥ ଜଣେ ଦେଖିଥିଲ କି? ଏଇପରିକା ତାଙ୍କ ରୂପ ବର୍ଣ୍ଣନା କଲୁ ତ ହଁ ଗ ମଉସା। ଆମ ଗାଁକୁ ଜଣେ ଯୋଗୀ ଭିକ୍ଷା ମାରିବାକୁ ଯାଇଥିଲା କୁଆଡେ ଗଲେ ଗ ମଉସା? ସିଏ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀକି ମଧ୍ୟ ଖୋଜୁଛନ୍ତି। ତମେ ସତ କହୁଛ? ହଁ ଆମ ସାମ୍ନାରେ ଜଣେ ଯୋଗୀ ଯାଇଛନ୍ତି। କୋଉଥର ଗ ମଉସା? ସ୍ୱାମୀ ତ ଗଲା ଦିନ ତାଲା ମୁଣ୍ଡକୁ ତାଲା ପାଣି ନାହିଁ କି ଆଜି କେତେ କେମିତି ମୋର ଝାସା ଫସା ଦେଖାଯାଉଛି? ମଉସା ସାମ୍ନାରେ ନୁହଁ ଆଉ ତୋ ସାମ୍ନାରେ ଦେଖିଲେ ଜଣେ ନାଥ ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି। ନା କଣ କୁଆଡେ ଗ ମଉସା? ଇଏ ମା ତମ ଆଖି ଦେଖାଯାଉନି କହୁଛ ମୁଁ ରୋଷେଇ ଫେଲ ତୁମେ କି ଆଉ ମୁଁ ଦେଖିଲା ବେଳେ ମୋ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ସବୁ କାଟ ଇଏ ମା ଆଲୋ ଝିଅ ତମେ ଏତେ ଚିକଣ ହେଇଯାଇଛ କିଲୋ ବାହାରକୁ ଯାଇନା କିଛି ଚେଞ୍ଜ କାଟ ହେଇଗଲେ କି ଆଉ କିଲୋ ଆମ ନାଥ ଭଳିଆ ଜଣା ପଡୁଛନ୍ତି କି ନାହିଁ କିଛି ତ ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। ଏ ଝିଅ ଆମ ସ୍ୱାମୀ ଗଲା ପରେ କେତେ ଧନ କେତେ ଗେଲ ଗୋସଲ କରି ଯାଇଥିଲେ ଲୋ। ସବୁ ଆଣିକି ତମେ ଏଇ ଭଳିଆ ମାଇକିନାକୁ ଛାଡ଼ି ତମେ କେମିତି ଭୁଲିଗଲ? ସତରେ ଭଲ ଲାଗେ ନା। ସତରେ ଭଲ নাথ বিনা
लो तुम्हें जेतिकी पुरुना होज मोते नुआ नुआ खाले लागिछ सतलो आज भी तुम्हें काचो एक कथा नुहे मिछ आज भी तुम्हें काचो एक कथा नुहे मिछ तुम्हें कोणे तुम्हें कोणे चाहिए मोली जाथरे तुम्हें कोणे चाहिए मोली जाथरे बुढ़ा बयस हो तुम जौवन बसी आसुनिल हेले मने मत डर लगुच तुम्हें मते भल पाओ पाओ मु तुमको भल पाउछि मु तुमको भल पाउछि तुम्हें कितने नथरी राज मन पड़ जाए